लालची किसान और आलू के दाम। एगो भोजपुरी कहानी। खेत पर खुशी। राम भैया खुशी से वाह वाह, ई बेरी आलू के फसल तक गजब भइल बा। अब जल्दी जल्दी ई सब बोरा में भरतनी, फिर वो बाजारो जाए के बा। मलाई, अरे आवतानी राम भैया आवतानी, ई बेरी आलू भइल बा ना, खूब नीक भइल बा। हमरो खेत में ढेर आलू भइल बा। हाँ भाई, ई बेरी बाजार में आलू के मांग बहुते ज्यादा बा, ऐसे दामो ज्यादा मिली। और बगलिया गांव से ता आलू आवते नहीं खे, हमने की आलू बहुते नीक दाम में बिकाई भाई। हाँ, सोचकर खाली हमरा के मिली, पर ई ऐसा नहीं खे, मतलब हमरा ज्यादा फायदा ना होई। राम भैया जल्दी से एक गिलास पानी ले आवा, बजानो जाए के बा। हमने के खेत के आलू बहुते सुंदर बा, एकर बहुते नीक दाम मिली भाई। अरे राम भैया आ गए नी। हाँ, आलू कैसे किलो बा भाई? 15 रुपया किलो लगाए भाई। बाजार वाला, ई का इतना महंग आलू? आलू के कमी हो गइल बा भैया, त दाम त बढ़बे करी ना। राम भैया और रीना रात में घर पर। राम कहाँ रहनी? हाँ, खाना बन गइल बा का? बहुते भूख लागल बा। हाँ हाँ, अरे वाह वाह, ई पैसा बा, कालू फेरू जाइब। हाँ जरूर जाइब। और जानत बाड़ू, हमरा के गो पाए सूझल बा। कैसन उपाय जी? ई गांव में आलू के किसान खाली हम और मलाई हैं। अगर हम मलाई के खेत के सगरी आलू निकालनी और ऊ सब अपना लगे राख ली, तब फेरू ई गांव में खाली हमरा लगे आलू रही, समझ लू। और ओकरा बाद जब बाजार में आलू खातिर हाहाकार मची, त हम जितना मन करी उतने दाम पर आलू बेचम। का कहत बाड़ू? तोहर का विचार बा? कैसन लागल हमार उपाय? शांत, उपाय ते नी के सूझल बा रौरा के, पर एकरा खातिर चोरी करब रौरा? अरे चुप करा। अरे चोरी ना, चोरी मत कहा एकरा के, व्यापार कहा व्यापार, समझ लू ना, व्यापार। हंसकर, समझदार पत्नी समझ गईल। हंसी, कब करब? जवन करे के बा ऊ जवन करे के बा आज राते की करे के पड़ी। नईखे त ऊ कालू फेरू आलू निकाल के बेचे चल जाई। मलाई के खेत आज ही साफ कर देब, संगे संगे अपना खेत के आलूओ निकाल लेब, ताकि ऊ हमरा पर शक न कर सके। ठीक बा, फिर ऊ हमू चलम रौरा संगे। चला सगरी आलू निकाल के बोरा में भरे के परी, ओकरा बाद अपना जमीन के आलूओ निकाले के परी, समझ लू। अब ई बोरी सब कहाँ लुकायल जाओ? अगले दिन सुबह राम भैया मलाई के पास जाकर नाटक करते हुए, अरे भाई हम रौला के इंतजार करत रहनी। हाँ देखा ना, केहू हमारा और औरा खेत के सगरी आलू चोरा ली हलस। के कैलस ऐसन? के कैलस? हमनी के पेट पर लाठी मार के ओकरा के का मजा मिलल होई? ओहो, ओही हमू सोचत बानी भाई। पर एक बात जरूर कहब, जवन केहू आलू चोराइल बा ऊ कब्बो सुखी न हो सके, कह देत बानी हम, रौरा देखब। काहे ना होखी? आलू लेके कितना सुखी है ऊ, हमरा के कैसे जाना भा भाई? का रौराज बाजार जाइब दोसर सब्जी लेके? मलाई गुस्से से, आज ना जाइब हम, ठीक बा। अगले दिन बाजार में कालू बाजार ना आइले रहा, मतलब आलूओ ना आइले। आज आलू के कितना मांग बा, जरा देखल जाओ ता। खरीदार चारों ओर देखते हैं, आलू तो जरा भी नहीं के। पता नहीं के कालू से का भइल बा, कहाँ से आलू लिहल जाओ कुछ समझे ना आवत बा। राम भैया ये सब सुनता है और घर जाता है। राम भैया खुश होकर, ई का आज सब्जी ना बिकाए, हम तक खाली आलू के भाव जाने खातिर गयल रहनी। हाँ रीना, आलू के मांग बहुते ज्यादा बढ़ गइल बा। बहुते नीक बात बा, पर ऊ मलाई किसान फेरू से आज खेत में आलू के पौधा लगवल ले बा। हमरा लगे जितना आलू बा ओकरा से हमरा के बहुते पैसा मिल जाई। हमरा के अब आलू के खेती करे के कोनो जरूरत नहीं के, तनिक आराम कर ली हम। फेरू एगो हफ्ता के बाद बाजार जाके देखब कि आलू के मांग कितना बा। हाँ 3 हफ्ते बाद। लगभग 3 हफ्ता हो गइल बा भाई, पर एको आलू ना मिलल बा।
आलू खातिर मन बहुत बेचैन हो गइल बा। चाहे कितना हो महंग मिलो, पर आलू आवते खरीद लेब, नहीं के तक घरवाली चैन ना लेवे देई हमरा के। आपके लगे आलू बा? अभी तक नईखे पर ला के दे सकत बानी, पर बहुते महंग बा। हमरा लगे कुछ आलू बा, हम घर जाके ले आवत बानी, पर एगो है भाव बा, 70 रुपया किलो बा, उहे देवे के परी। घर पर रीना, समय आ गइल बा, दरवाजा खोल के आलू निकाले के परी। 70 रुपया में बेचब हम, 70 रुपया में, हाँ। राम भैया बोरी रखने जगह पर जाता है, पर देखता है कि बोरी सड़ चुकी है। का हो गइल ई? आलू सब सगरी सड़ गइल। मलाई वहां आता है। राम भैया, काहे दुखी बानी? हाँ, हमरा खेत के आलू चोरा के और ओकरा के छुपा के रखला से इहे त होखेला। का कहेनी हम? चोरी मत कहा, व्यापार कहा, व्यापार। 15 रुपए किलो के आलू आज 70 रुपए ला हो गइल, पर सगरी सड़ गइल। मलाई, हमरा के दुकान पर जाए के बा, दोसर सब्जी लेके। चलत बानी। राम भैया, अकेले? ठीक बा, फेरू हम अकेले जतनी हा। अगर हम इतना लालच ना करते नी तो सब खत्म ना भइल रहित। बहुते बड़का भूल हो गइल।